के बात, आगा गोली, थोड़ी पीछे न चाल पड़े। अच्छा, लेट नहीं हो रहे हैं? क्यों लेट नहीं, अपनी रैली कड़े है, घर नै तो आए हाँ। माँ। राम राम भाई, राम राम भाभी। बस बस, रहने दो। क्या है ये सब? मैं इतनी बड़ी नहीं हूँ। हाँ बेटी, यो तो रिवाज सै, अपने तै बड्डे के पैर छुया ए करें। पापा जी, जितना बड़ा आप मुझे बना रहे हो, उतनी बड़ी नहीं हूँ मैं, और मेरे को ये सब पसंद नहीं है। माँ, शहर में रह ना, तो इन सब चीजा की आदत कोनी इसने। ठीक है भाई, शहर में आच्छी चीजा की आदत तो कड़े होती, चाउमीन खाणा अर रील बणाणा। What do you mean, पापा जी? किम्मे कोनी, चाल भीतर नै, पापा की तो मजाक करण की आदत सै। चा चू बणा दे तू इन खातर। अरे प्रीति, क्या कर रही है? पढ़ाई कर रही हूँ भाभी। अच्छा, एक काम कर, मेरी दो ड्रेस है, उनको प्रेस कर दे। और हाँ, मुझे थोड़ा स्ट्रेस सा हो रहा है, उससे पहले ऐसा कर, एक स्ट्रॉन्ग सी कॉफ़ी पिला दे। भाभी, आधे घंटे में बना दूंगी, सारा का चा का टाइम भी हो जाएगा। चलो ठीक है, तब तक प्रेस कर दो, जाओ। भाभी, इबे तो मैं पढ़न लाग रही हूँ, बाद में कर दूंगी प्रेस। अरे, पढ़ाई बाद में कर लेना ना, पहले प्रेस के लिए बोला है मैंने। भाभी, प्रेस जरूरी है या फिर पढ़ाई जरूरी है? प्रेस भी ज़रूरी है, पढ़ाई भी, और कॉफ़ी भी ज़रूरी है अभी। अगर जवाब ना दो तो पलट कर। ठीक है भाभी, जाऊँ हूँ। भूल गए रंग राग और भूल गए इब जकड़ी रे। किसने कहा था मिट्टी में खेलने के लिए? खड़े हो जाओ यहाँ से। ऐसे करो, इधर आओ। कहाँ पे गई तुम्हारी आंटी? रजनी, रजनी। क्या हो गया? क्या है ये सब? मिट्टी में खेल रही थी गुड़िया, इसलिए लेके आई थी क्या मेरे पास से? मैं खिलाऊंगी डुग्गू को। तो बालक माटी में ही खेल्या करें। मेरे बच्चे मिट्टी में नहीं खेलेंगे। तू घणे छेछर ना झाड़े, मन्ने 3 दिन होगे देखदी ने, ये नी करना, वो नी करना, कदे उसने ज्ञान बांटण लाग जा है। घणी चौधरण नी बणगी। अरे, तू मुझसे छोटी है और जुबान लड़ा रही है, शर्म नहीं आती क्या? शर्म तो तन्ने आणी चाहिए, तेरे सिर पे चुन्नी तक कोनी। अर फेर प्रीति तेरे तै छोटी ए ना है, तन्ने शर्म ना करी उसती कहंदी आणी। हाँ, तो छोटी है तो बोल दिया तो क्या हो गया? और रही सिर पे दुपट्टा रखने वाली बात, हम नहीं रखते? अरे, तुमने सर पे दुपट्टा रख के कौन से किसका लिहाज कर लिया? तू मेरा दिमाग खराब तो करे ना, सारे दिन तो काम करा अर फेर तेरी चां चां सुणा, खिला ले अपनी ने। अरे, दिमाग खराब भी मैं कर रही हूँ? डुग्गू, हमें रहना ही नहीं है यहाँ पे। आने दो आपके पापा जी को, आज ही बोलेंगे। माँ, ए माँ। क्या हुआ, क्यों चिल्ला रहे हो? चिल्ला कड़े रहा हूँ, माँ ने बोलूँ मैं तो। नहीं है यहाँ पे कोई भी। कित गए सारे? मुझे नहीं पता। तू इतना हाइपर क्यों हो रही है? जायज है मेरा हाइपर होना भी। पता है क्या हुआ? डुग्गू मिट्टी में खेल रही थी, ऊपर से वो भोड़िया तुम्हारी इतनी जुबान लड़ा रही है, तमीज ही नहीं उसको बोलने की। सीधी सी बात है, मेरे को यहाँ नहीं रहना। ये थोड़ा ना दिमाग ने ठंडा रख्या कर, बालक माटी में खेल्या करे, समझी? ये आप यहाँ 2-4 दिन के लिए क्या आ गए, इनकी जुबान बोलने लगे हो। मैंने कहा नहीं रहना तो नहीं रहना। 2-4 दिन खातर कोनी आ रे, पूरा 1.5 महीना खातर आ रे हाँ, समझी? अड़ै रहवांगे आपां। अरे, अच्छे से सांस नहीं ली जा रही है 2 दिन से, और आप बोल रहे हो 1.5 महीना यहाँ पे रुकना है। नेवर। ए बहू, तेरे ती किसे ने कहा भी होगा के मैं? आप कहने वाली बात कर रहे हो, मेरे को सुनाया गया है आपकी छोटी बहू ने। इतना कुछ सुनाया है, शायद आप मेरी जगह होते तो सुन भी नहीं पाते। के कह दिया इसा? बेटी तुम्हारी है, मिट्टी में खेलेगी, तमीज नहीं तेरे को बोलने की, ये नहीं करती, वो नहीं करती, इतना कुछ। आए तेरा सुभाण कोन्या के? ये डटण खातर आ रहे हैं, तेरा आग लाग रही सै भीतर में, वो छोरी रख कोनी सकै थी। मन्ने इसा माँ के कर दिया, या मेरे ही सिर पर चढ़ी, ऊपर तै थाम भी मन्ने कहण लागे। ए बेटी, महीना की तो बात सै, चुप रह जा। या ए तो सुहाण कोन्या इसका, अक एक महीना डटेंगे। इसकी पकड़ के चुटली मारूंगी ना दीवार में देके, जब डटेगी या, इतना कोनी मानना है। मुझे नहीं पता, अगर आप यहाँ रहने चाहते हो तो अलग रहेंगे। क्यां तै रहवेगी अलग? गलती मान इस पे। क्यों, मैं क्यों गलती मानूं? मैंने के करा है? गलती मान इस पे। ए मान ले, के बात होगी? तेरी बड़ी भाण तो सै। बाबू, थम भी। तो बाबू, इसने गलत के कर दिया? बालक माटी में खेल्या ए करे। चुप रह तू भी। भाई, रोला खत्म करना है ना। आपको दिखाई नहीं दे रहा इस 6 गज के पल्ले के नीचे कितनी जुबान लगा रही है ये? या तो नकटी हो रही है। ओ गनु, किस तो गलती मान ले, मान इस तो गलती, बड्डी सै तेरे तै या। होगी गलती। नखरा तो एक गाड़ी ले रही है। इब होगी मन में संतुष्टि? कोई बात ना बेटी, जा भीतर नै। तू भी ध्यान रख लिया कर छोरी का। हाँ, तू और चढ़ जा इसके सर पे। मन्ने के कही है? तू आड़ै लाग्या रहिए, घरां चाहे कोई मार के गेर द्यो। के हो गया? हो गया के, टिकण दे वा जब ताईं है। चल, पाछै बात करांगे। ट्राली आ री तूड़ी की, रेता ल्यां के पर? नौकरानी हूँ के मैं? मैं भी तो ब्याही आ रही हूँगी। तेज क्यों बोल रहा तू? तो और के करूँ? घर आवे मेरे घेटी में गूंठा देण नै रे, और फिर थारा धंधा पीटो। के गोली मार दी तेरै? न्यू रहेगा तो गोली भी मार देंगे, तेरे तो कोई फर्क कोनी पड़ता। क्यों, बात भी होगी? बात छोटी सी थी, डुग्गू माटी में खेलै थी अर उन्नै देख ली, सिर पर चढ़ गई, नू तै माँ सिर पर चढ़ गई। ठीक सै, चल, ले पल्ली पकड़ी। चल तावली। आगे नै हो ले इबे। बाट देखणा रे रे। मेरे तो समझ में ना आती, के आग लग गई के? इसके चिपटे खड़े हैं, 2 घंटे हो लिए। ठीक करूँ ना, अक दिमाग खराब करना तन्ने मेरा इब? मैं को कर दी ना गुग्गा तेरा दिमाग खराब? फेर हाड़ धार लेण नै खड़ी सै तू। बाबू। हाँ। रजनी बेबे का फोन आया था। अच्छा रे, के कह थी? कहवै के थी, उसकी सासू नै और उसकी जेठानी नै जीणा हराम कर रख्या है। छोरी के कति पंजे कोनी लागण देंदे। फोन पर रोवै थी। तो बेटा, घर में छोटी मोटी बात तो होती रह सै। वो बटेऊ रहा, वो अपने आप से ना संभाल लेगा। वो बटेऊ भी उन्ने कानी बोलै है, सांस कोनी पाड़दा ठीक सै। क्यां तै इसके गेली लाग रही हो? अर बात सुन ले बाबू, के तो तू डगर जा, जब मैं जाके आऊंगा ना उड़ै, उदन पेड़ा ठा दूंगा उनका। इसके को समझ में आवे नै, आज से पहले कदे छोरी का फोन आया सै? सिर के ऊपर तै पानी जा लिया जब फोन आया है। थारे धोरै तै ये बात ठीक सै, मैं हो आऊंगा, समझा आऊंगा जाके, किमे बात होगी तो। ये गोली ना देवै ठीक सै, जाणा तो वा बता दिए, नहीं जाणा तो वा बता दिए, फिर आगे का काम मेरा। घर बसाण की बात करया करै, छो छो में घर बिगड़ जा रे बेटा। बाबू, मैं तो घरे बिगाड़ूंगा, मेरी बेबे वा भाषा सुननी कोनी फिरदी, लेकर सारा की ओटी जागी। हाँ, तो मैं जाण लाग रहा रे, अक इब जाऊं? चला जा और अच्छी तरियां समझा आइए। न्यूए कोनी ले, तेरी छोरी दुखी है, तंग कर रहे हैं, जा आ, के बात है सुलझा आ ना, छोटी मोटी बात होंदी रह है। बताऊं आखिरी बार, फिर सोच समझ लिए वे। ले, न्हाण का पानी धर दे। और कहो तो गेली मैं चालूं। अरे। मैं तो रहण दे। तू रहण दे। चौधरी साहब, आप समझदार आदमी सो, या अच्छी बात तो कोन्या। एक की तो मेर लेणा अर दूसरी दुश्मन बणा के राखणा। घणी मेर ना ल्यो जी इसकी, या कम कोनी काळा मुंह आळी, समझा के जाओ आपणी नै। घर में छोटी मोटी बात तो हो जा है जी, इसी बड्डी बात कोनी। हम तो आगे मेर लेकर इसकी, हम कड़ै जावां घर। मेर ना लेता चौधरण, मैं इसनै भी समझा के जाऊंगा। अर थारी गलती होगी, थारे ते भी कही जाएगी। कहण लग रे, दोगली बात इबे कर दी तन्नै म्हारै गए, अक एक की मेर ले, हर एक नै धमकावै है। हाय, तू क्यों ना बोलती? के बात सै? माइक कड़ै है? ये रहा। मैं तो आपे बेशरम हूँ, सारा कुणबा मेरे गेले लाग रहा, के घरक्यां नै भी ना बताऊं। तै चुप हो जा, डट जा। डट जा रे बेटा, की ढाल बात करण लाग रहा सै? लड़ाई नै बुझाया करै, बढ़ाया ना करै। अरे एक बात बता, जब घर आले बैठे, तै बीच में क्यां तै बोलै है? गलती उसकी कोनी, गलती उसकी है। इसकी क्यां तै गलती है भाई? याड़ै डटणा की जाता, इसका घर कोनी, अक इसे का सै घणा। घर तै दोनुआं का ए सै चौधरण, पर कम तै कम बराबर राख्या कर इन्नै। मन्नै तो बराबर राख रखी है, अपनी नै समझा जा। इतना याड़ बदली रहेगी ना, इतना इन्नै कह्या मानना पड़ेगा और काम भी करना पड़ेगा आगे आगे इसके। काम का तो रोला ही कोनी माँ, रोला तो इज्जत का है। अरे मतलब क्या है तुम्हारा? मम्मी, ये साफ साफ बोल रही है, हमारी कोई इज्जत नहीं है क्या? तू क्यों चिंता करी बेटी, मैं आपे देख लूंगी इसनै, चुप रह तू। चौधरण, एक हांडी में दो पेट मन्ना करे। तेरे खातर इसी ये दिव्या होनी चाहिए, इसी ये रजनी। घर बसा ले अपना। पापा, कर लेंगे हम आपे, थम चले जाओ चाहिए। बेटा, मैं तो थारे भले की ए कहण लाग रहा सूं, यो परिवार सै मेरा। तो समझा देंगे इसनै हम। इतनी बड़ी बात कोनी जी, लुगाई लुगाई लड़ाई है, सवेरे हो सके उसी। चौधरी साहब, घर के बड्डे हो, थोड़ा ध्यान रखा करो। राम राम। जिस बेटी के माँ बाप हिम्मत लेके आ जाए ना, वा बेटी न्यू सर पर नाच्या करे है, धमकाणी चाहिए तने। चौधरणी, हिमायत ना लेण तै बेटी गैल गलत होण लग रहा है, ज्यांतै पा ठा के आया सूं। ना कोई माँ बाप अपणी बेटी के घर नै जाके राजी कोन्या। हाँ, इसे गेल गलत होण लाग रहा सै, और तो आड़ै पागल हैं सारे। ये जा मेरा कतनी ईद का चांद देख। घर बाप का आणा हो सै दुख बीमारी में। चिंता मत ना कर। लगी आड़ै टेसुए बुहाण नै, मर गया कोई? ओ ले भीतर नै। और आप अंदर आओ, कुछ बात करनी है आपसे। हाँ बोल, के कहवै थी? आपको कुछ खोने से डर नहीं लगता क्या? मन्नै के खो दिया? अभी तक तो कुछ खोया नहीं है, लेकिन आप बहुत जल्दी खोने वाले हो। मतलब, के कहना चाहो तू? मतलब ये, जिस तरीके का आपका बिहेवियर है वो, अरे ये तो मेरी शराफत है जो मैं कुछ बोली नहीं मम्मी पापा के सामने, और आप कर क्या रहे हो? आप तो रजनी से भी चार चंदा फालतू हो गए। समझ ही नहीं आ रहा आपको, इंसल्ट पे इंसल्ट किए जा रहे हो, उल्टा मुझे ही बोल रहे हो मैंने किया क्या है। अरे क्या नहीं किया, अपने आप से सवाल करो। अरे यार, ये मेरा परिवार है, इसमें लड़ाई क्यूकर देख सकूं मैं? लड़ाई नहीं देख सकते तो ऐसा करती हूँ, मैं निकल जाती हूँ यहाँ से। क्यों? क्योंकि जो मेरी इज्जत नहीं कर सकता, वो बंदा मेरे लिए कोई मायने नहीं रखता। ठीक सै भागवान, मैं किम्मे कोनी बोलूँगा, तन्नै जो करणा हो वो कर, लेकिन तेरा गुस्सा नै शांत कर ले। बस तो, आज के बाद उसके और मेरे बीच में आप नहीं बोलोगे और ना ही मेरी बात काटोगे। जो फैमिली के सामने मैंने बोल दिया वो फाइनल है। हाँ तो हाँ और ना तो ना। ठीक है, कोनी बोलूँगा। क्या खाएगा मेरा बेटा? मैगी खानी है? प्रीति, प्रीति, इधर आ। हाँ भाभी। अच्छा सुन, डुग्गू को मैगी खानी है, तो मैगी बना दे। हाँ, ठीक है भाभी। प्रीति, तू पढ़ ले, मैगी मैं बना दूँ बेबे। तुमसे कोई बात कर रहा है? मैंने कुछ कहा तुमसे बनाने के लिए? मैगी प्रीति ही बनाएगी। प्रीति, जाओ। ये तो या फिर पढ़ण लाग रही, इसकी पढ़ाई क्यों खराब करवावे है? और के बात होगी, मैं बना दूंगी तो। हाँ भाभी, सही कहा भाभी, मैं पढ़ लूँगी, इतने बना देगी भाभी। आपसे ये बोलने के लिए नहीं कहा, आपसे जो बोला गया आप वो करो। और आपके हाथ का तो मुझे पानी भी नहीं पीना। जाओ अब। हद होगी भाई। इसमें हद वाली कौन सी बात है? क्या चाहती हो तुम? जब मैं तुमसे बात ही नहीं करना चाहती, फिर क्यों बोलती हो मेरे बीच में? वाई, मैं तन्ने पूछूं, तू के चाहवे है? बड्डी आली भतेरी शर्म राख ली। तन्ने किमे खाणा है ना, तो अपना आप बना ले, छोरी ने तंग करण की जरूरत ना है। अपने आप बना लूं? अरे तू कहना क्या चाहती है? ये मेरी फैमिली नहीं है क्या? मेरी कुछ नहीं लगती है? कुछ लागै नै तो सोच इसके बारे में। पढ़ाई छुटवा के तू तेरा काम लगाण लाग रही। 10 मिनट में मैगी बन जाएगी, कोई एलएलबी नहीं कर लेगी ये 10 मिनट में? बना ले, तै के लाग रही है? मतलब फिर से ऊंची आवाज में बात कर रही है, समझ नहीं आ रहा तेरे को? मैं तो नू ही करूंगी, छोरी ने तंग करेगी तो। आदत होगी ना परिवार के सामने जलील होने की। भाभी, क्यों लड़ाई करो? तुम चुप रहो। माँ, समझ नहीं आती ना तुम्हें थोड़ी बहुत भी, जब कोई डांट नहीं लेगा तुम्हें। इब क्या हो गया? मैगी बनाने के लिए बोले हैं, देखो कैसे कर रही है, फिर से चिल्लाना शुरू कर रही है। क्या चाहते हो, मैं ना रहूं यहाँ पे? क्या बात है? क्या जी मच रहा है? माई, छोरी ने पढ़ाई पे तै ठा, मैं बोली मैं बना दूंगी मैगी, बोले मन्ने तो इसे पे बनवानी है। फिर 10 मिनट में इसका जी लिकड़ै था, हैं? और तू है? तो माँ नू क्यों करे? भाभी ने कह तो दी कि मैं बना दूंगी, आग ली गुळे मार के लाई बे। कोई बना के दियो माँ, इसने तो बनी बनाई चीज मिले थी ना। चुप रहा करे, जो काम का है ना वो कर दिया करे। भतेरी होली माँ, इब कोनी करूँ। कदे कर ले। कोनी करूँ। डुग्गू को मैगी खानी है और प्रीति के हाथ की खानी है। कोनी बनावे। माँ, भाभी क्यों मारे तू? गलती इसकी, इसने किमे कहती ही कोन तू। आगे लोग बना। मैं ना बनाऊं। कदे बना ले। तू भी इसे की बात बोलने लगी है। नकटी तू। या है बस कोई सी भी ना दिखती। जुबान लड़ाने से अच्छा है प्रीति, आपको जो बोला गया वो करो। बना। वो भीतर ने। बाबू, प्रीति ते कहने का के मतलब है उसका? भाई, सुननी पड़ेगी, अगले की कमाई खाओ सो। तू के धन धन कर रहा है भाई? वो एक किल्टा बोवै सै, उसमें हो जाए सारा का गुजारा। रपिये चाहिए जे तो मिनट में फोन मार दिया करदा। अरे इब काम करदे तेरी लुगाई का जी दुखी पावे। माँ, काम करदी का जी कती दुख कोन पांदा, फिर वा छोरी ने काल करे ने, या बर्दाश्त कोनी होवे। और रही बात कमाई देण की, ठीक सै, ये अपणा कर लेंगे, हम म्हारा कर लेंगे, थोड़ा ए सही सुख शांति तै तो रहवांगे। एक बात बताऊं, 2 महीना में थारी आंख बाहर आवैंगी। साग के पीसे को पाटै ना थारे तै, क्यां नै चौड़ी हो रही इतनी? कोई बात ना माँ, चटनी रोटी खा ल्यांगे। देखी कोनी इसी चटनी रोटी खाण आली तू। ये रोज की रामायण तै तो बच जावांगे। पर तू आ वो काम क्यों ना कर लेवै? काम नै कौण नाट्या माँ? या पढ़ै थी, ले री इसनै पढ़दी नै ठा दे है। फिर इन्हें के गुमड़े के घिस कै लावैगी, अगले कै भी तो जाके करेगी, एक आधा काम कर ले तो के टूट जा है तेरे? के बात माँ, इसकी जिंदगी कोनी, या किसे की बेटी कोनी? तो थोड़ी बहुत उसनै भी समझा दिया करे। बाबू, मेरे आली खुंदक छोरी में के काढ़ै वा। भीतर हो ले। मैं तो भीतर ही हूँ। जा सक नहीं बे? भीतर क्यां नै हो ले या, दादी पाकैगी। इसनै एक कुर्सी ल्या दे राजगद्दी की, उस पर बैठ जाएगी और ऑर्डर चलाए जाएगी बैठी बैठी। तो भाई, सारे भाभी गेल क्यों पड़ रहे हो? उसनै भी किमे कह सको तम, उसनै कोई सा भी किमे ना कह। ए लपना, इस जबान नै कंट्रोल में कर ले। माँ सही कह है, वा बोले तो सही है, अर हम किमे बोल जावां तो म्हारी जबान लिकड़ रही है। आज तू पढ़ण लाग रही है ना, उसे की वजह से पढ़ै सै। इतना तो मेरे बाप नै भी कमा राख्या है कि मन्नै पढ़ा सकै। कमा रखा तेरे बाप नै, सुणनी पड़ेगी उसकी, अड़ रहवेगी तन्नै। और समझा ले भाई तेरी बन्नो नै। समझा देंगे माँ। सुणो के? एक बात बताओ, उस छोरी ती मरवाणा छोड़ रख्या है के उड़ै? इब के हो गया? छोरी का फोन आया था, घणी ए दुखी कर राखी सै। अरे बेटी के बाप नै झुकणा पड़या करै हमेशा। कितना झुकोगे? रीढ़ की हड्डी टूट जाएगी झुक झुक कै नै उनकै आगै तो। बाबू, पाछै झुक लिए, जब वा छोरी किमे सोच जेगी ना, अरे दुनिया में कोनी रहवेगी। ठीक सै, एक छोरी है तेरे, न्यू कोनी लारा लाग रह्या हो। भाई, अति कर दी इननै तो। रोज रोज का यो काम बणा रख्या सै। सर तै ऊपर पाणी जा लिया, बता दी है। जब चलदा तो चल, अर नहीं मैं जाऊँ, फिर देख बाबा और ताड़ी बाजै, उनकै गेल यो काम करूंगा मैं। ठीक सै चल, और उड़ै जुबान थोड़ी कंट्रोल में राखिए, पहला बता दूं। क्यां तै? चूड़ी पहर रहे हैं उनके नाम की, जबान कंट्रोल में राखिए। अरे रिश्तेदार सैं अपणे, रोला करेगा उनके गेल। अरे सै रिश्तेदार, तेरे तै एक बार कही नै ढंग तै समझाया, ना तो मन्नै जाणा पड़ेगा फिर। एक बताऊं हूँ, इब के बात ना कह तो आर पार होणी चाहिए। बता दिया नहीं, अपणी छोरी नै घर ना ले आइए, उनकी मरोड़ लिकड़ जाएगी ना, उदन ले जाएंगे। नाट दे सां कोनी खानदान तै, इतना मरोड़ रहेगी, इतना अपणे घर ना बैठी रहेगी छोरी। ठीक सै, म्हारी छोरी भी इतनी फालतू ना सै। फालतू सै, तू जा यार, किमे कही की कोनी आया। अरे चालण लाग रहा दोबारा, एक बार जाके समझाया था, इब ना चक्कर काटता रहिए, समझाणा तो ढंग तै आंदा कोन्या। और चल लेने। माँ, तू रहण दे, यार भी गाम आळे न्यू कहंगे, रोड आळे भी, छोरी का मार ही है रोला में। अर तन्नै तेरे बेटा पर विश्वास है ना, उनकी पांख सी पाड़ आऊंगा, जुकर बिल्ली कै कबूतर फंस्या करे, न्यू पांख पाड़ूंगा उनकी। ठीक सै बेटा, रूसा समझाइए, बेशक छोरी आड़ै ल्याणी पड़ जाओ। अर ओड़ै न्यू ना कह दिए, कम बोल, बोलूंगा, बता दिया बाबू, नहीं बेशक रह जा, एकला जाऊंगा, के तो अगले मरेंगे, के मैं मरूंगा, बस आखिरी तोड़ है, आ जाइए। बेरा ए नी किसा आदमी सै। तेरे तै नाट राखी ना कि बासी कुसी मत खाया कर, होगी ना बीमार। चटोरी सै। के खा लिया चटोरी नै इसा? वो टीकड़े गेटू हूँ दो। तो माँ तन्नै बेरा है, 2 दिन की दाल थी और फिर भी तन्नै खा ली वा। उतरी हजली भाभी नै दी थी, अब खा ले, मन्नै के बेरा। चाहे किम्मे हो जाए इस घर में, नाम भाभी का लेणा। सही है माँ तेरा काम तो। सही है सै मेरा काम तो, उन्हें समझाया कर किमे। हनुमान जी, यो रोज रोज का के सांग बणा रख्या तमनै? हमनै यो ए काम सै के? के करां जी? गोली मार दी उसकै। गोली मार दी, फेर दुखी कर दी ना छोरी। मौसा, थोड़ी बहुत शर्म आवै तमनै। मेरे बाबू नै आए 2 दिन कोनी होए हैं, आज फेर आ गया हम बाबू बेटा। के बात है? किमे बात भी होगी जब आए होगे। तम म्हारी छोरी कोनी टिकण देंदे, बात या सै, जब आवां पैर ठा गी। इतनी फांसी पर लटका रखी थारी छोरी हमनै। या कसर और रह रही है, फांसी पर और लटका दो। तू एक बात बता, एक नै तो रखै काख में अर एक नै रखै पायां में, अच्छी बात सै के? दोनों बहुआं बराबर राखै। ओ भाई, मेरे सर पर चढ़ण की जरूरत ना सै। नाश तो तू करवा रही है, और कौन करवा रहा है? एक तो फालतू ना बोले, मेरी पहले ए आसंग कोन्या, ना मारूंगी बगा कै नै। हाँ। अच्छा, तम मरोगे, एक तो छोरी दुखी राख रे, और ऊपर तै धमकी देण लाग री तू, बोलता क्यों ना? अक लुगाइयां की चल रही घर में। इस्से की चल रही है, इस्से नै घर खराब कर दिया म्हारा। इस्से की चल रही तो ढूंढ कोनी बसै, जाले लागेंगे इस घर में। कोनी लागेंगे जाले तो। तो लगवाओगी? थारी जबान नै काबू में कर लियो, बाण भाई। दे दे जवाब अगले नै। देण लाग री जवाब, बोल, के चाहवै है? बोल के अपणी लेके जाऊंगा। तीसरे दिन आण बैठा रह तू आड़ै। तम बुलाओ, कर्म इसे करो हो। मन्ने शौक सै अड़ाण का। गोली मार दी इसके। गोली मार दी। आच्छी ढाळ ना राखी जाती है थारे ते। इन्हें शिक्षा को दो ना, बड्डे छोटे की मान्या कर की। शिक्षा तो हमने भतेरी दे रखी सै। अपनी शिक्षा देख लो। अंकल जी, उस टाइम पर इतनी लंबी जीभ काढ रही थी कि छोरे का रिश्ता कर लो। फेर? कुण ब्याह था तेरे ने? दुनिया करे है, तू कोनी काढेगा जीभ जब तेरा छोरा ने ब्याह होगा और तेरा रंडा हंडा होगा। अपने लत्ते कपड़े ठा, चाल बेटा घर ने। चल। कोई जरूरत ना साडे रहने की। ले जा तेरी टूम ने। घणी कोनी सुननी बाबू किसे की। इसा काम क्यां तै करो हो? या मेरी मौसी करवा रही है सारे दिन पेड़े। या नी मर लेगी ना, इस घर में शांति कोनी रहेगी। थम तो बाहण भाई चाहो न्यू सो, अक एक कदम रहे और हम कब्जा करां ढूंढ पे। तू कोनी मरे, तेरे तो राम भी डरे, ठीक सै, हम इन्हें मार देगी। तू आड़े तै जा सै कोन जा। अरे तो इसको कमी किस चीज की इस घर में? आराम से तो रह रही है, बस जुबान पे कंट्रोल करे, जैसे आप लोग बोल रहे हैं ऐसे ये बोलती है। ओ अंग्रेजन की बुआ, तेरे तै बात कोनी करते ना, चुप रह तू, ठीक सै। हम बात करां आपसरी में। इतनी तमीज क्या की बाट देखण लग रही है? अरे हनुमान है, जवाब लूंगा, जेल करवाऊंगा, नू ना मानू। मौसा। के करण लाग रहे हो थम? करवा दिए जेल म्हारी, जा। देखूं तेरी जेल ना। चुप हो जा ना तू। ना खाओ उड़े दाल जेल की, चाले। भाभी। दोनों टेम्पना ने उनकी दाल खुआ दूंगा जेल में, देख लिए। चल, चल। धरती में चालदा को दिखे ना, ये खुआओगा जेल की दाल हमने। डट्या कोन जा तेरे पा। ईब किसे ने कही थी के मैं? तू बोलने कोन दे थी किसे ने, बतलाऊं था ना आराम तै। तू तो गूंगे, चुपे रह। अरे पापा जी, होना था जो हो गया, अब आप लोग क्यों झगड़ा कर रहे हो? छोरा का उजड़ गया, होना था। अपने आप लेके आ जाएंगे वो। बाबू, इब तो या संग कोन थी और इब कितनी बोले है, चप्पर, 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 चप्पर। देख ले माँ, तेरे कारण गई ना भाभी। सुणे सै के? सुणे सै? यो पकड़ झोला अर हम जावां केस करवाने। छोरी ने भीतर तो आ जाण दो। माँ, और ये भीतर ठीक सै, उनकी अक्कड़ काढनी है, जो करीब बोलना थे, थाना में जाके अक्कड़ कढवावांगे उनकी तो। हाँ भाई, किसकी अक्कड़ काढेगा? उन गंदे माणसां की, वो बुड्ढी की। वो माणस मेरा परिवार है, वो बुड्ढा बुड्ढी मेरे माँ बाप हैं। तू तो परिवार समझे है, पर तन्ने वो किम्मे कोनी समझदे। ये घर की बहू सै, इज्जत सै। कोई बात ना भाई, उनका कर्म उनके गेल्ले, मेरा कर्म मेरे गेल्ले। कोई बात। किस माटी की बन रही है तू? वे इतने दुखी राखे तने, अर तू नाटण लाग रही केस करण खातर। अरे बेबे, तू कर्म आली कह ना, हम भी अपना कर्म करां, ठीक सै। बाबू, वार ना करे, ले चल बेबे ने। ना, मैं कोन जाऊं बाबू। देख, किसी छोरी है ना, समझ में कोनी आंदी बाबू इसका तो। अरे कोई बात कोन्या, इन्हें भी हल्ला है कोन्या, अगला का पसीने आ लेंगे ना, जब बात करांगे। कि जाओ हो? और आराम कोनी आया इसके, डॉक्टर के ले जाऊँ हूँ। गोली ले आए थे? गोली का कोई असर कोनी। दर्द हो रहा है फिर पेट में। तू कित जा रहा था? खेत में गया था। खेत में हांडी जाइए, वा बहू गई पाटा के। के बात है? ले गया उसका बाबू और भाई। तो मेरे ते बता देवा रे। भाई, वा कोन डटे। या कोन डटे? समझाऊं था मैं, बोलण तै कोन डटी, बराबर लड़ी अगले तै। तो उसने भी सोचनी चाहिए थी। वा कोनी सोचा भाई, उसका बाप बेरा क्या क्या बोला था, और उसका भाई, ये बोलू भी ना के। सतीश के चले जाइयो, जा माँ। ठीक सै। फोन कर लो बहू धोरे। मरण दे सुसरी ने, गई है तो इबे। बेटा, छोटी छोटी बात पे घर उजड़ जाया करें, इतने गुस्सा में हो रहे थे अगले। और रहने दे। रोटी खा ले जाके, जा, आप आ जाएगी, आवेगी तो। माँ बेटा समझ में कोनी आंदी। सतीश के चले जाइयो। ठीक सै। देख ले, यो है बचपन। दुनियादारी तै इन्हें कोई मतलब नहीं, अपनी मस्ती में मस्त रहे। डुग्गू, क्या कर रही है ये? छोड़ इसको। और आप लोग यहीं बैठो, दिखाई नहीं दे रहा आपको? के हो गया ये? बालक माटी में खेल्या करें। मेरे बच्चे नहीं खेलेंगे मिट्टी में। आंखें नहीं थी क्या? मेरे से पूछ रहे हो क्या हो गया? दिखाई नहीं दे रहा है? ये फिर के बात होगी बेटी? इसका जी माटी में लागे सै, आड़ा खेल के राजी है, या खेलण दे इसने। मम्मी, ये बीमार हो जाएगी और वैसे भी 15 दिन बाद हमें जाना है। वहां जाने के बाद ये मिट्टी मांगेगी, कहाँ से लाके दूंगी मैं? ये कित्ते बीमार ना होवे, म्हारे तो न्यूए पड़ गए माटी में पड़ पड़ कने, कदे कुछ नहीं होया, पा का आंडा भी ना लाग्या। आज काल आला का बेरा ना के बड़या रस। पहले का जमाना कुछ और था, अब कुछ और है। मुझे मेरे बच्चे बिगाड़ने नहीं है। चलो बेटा। ठीक सै बेबे, संभाल लियो बालक, के थमने पालने आए सैं, हमने के पाले सैं कदे। उस दिन रजनी इस छोरी ने माटी में खिलावै थी, उसके सिर पर चढ़ गई तू। आज बड़ी कह दी तने, माटी में खेलण तै किमे कोनी होवे। स्याणा, मन्ने के बेरा था, न्यू बनेगी मेरे गेल। जिद्दे कहा करदा मैं तने, बालकां में भेदभाव ना करे, ना करे। ए, मैं तो न्यू सोचा करदी, शहर में रहण आली सै, कह्या मान लेंगी ये, किमे बात ना, चली जागी महीना पाछे। मन्ने के बेरा या म्हारी ए दादी बन जाएगी। तन तो बिगाड़ ली, आगले तो मानण ने तैयार कोनी, फोन भी कोन ठांदे मेरे। के करूं स्याणा, मैं तो किमे कहण जोगी भी कोनी आई उसने। अर इसने देख ले, पाणी का गिलास देंदी भी रोवै सै या। चिक्कू ल्याऊं के? मैं नहीं खांदी किमे भी। माड़ा न्यू आ, पाणी करके ल्या दे मन्ने, गोली ल्यूंगी मैं। फिर क्यों मंगा करे, धरे धरे खराब होण ला रहे। होण दे, छोरी दे दे, खा लेगी। कित चाल्या भाई? इब तो आया था तू। फिर क्या हो गया माँ? रोटी राटी खा ली? रोटी आके खाऊंगा। आके कद खागा? भूखा मरेगा सारा दिन। रोटी खा ले पहले। आके खा ले, किमे बना तो कोन रख्या। के बात, रोटी कोई नहीं हो बहू ने? बहू धणी बेरा की बना ले है। वा छोरी तो कॉलेज में लिकड़ गई, तू भी खा लिए पलोथणे। तो न्यू क्यूकर पार पड़ेगी स्याणा इब? बता, ये छोरा भूखा लिकड़ गया। पार गेरनी पड़ेगी। काम करण आली बहू तो तने काढ दी, सुहाई कोनी। ये बाट देखी जाओ, अगली पोवै तो पोवै, ना भी पोवै। सही सै स्याणा, ठीक चाल रही है तो। डिम्पल रे, ए डिम्पल ए। सुणे भी कोनी किसे की। क्या हो गया माँ? हाँ रे भाई, वो बजरंग भूखा बाणा लिकड़ गया, दो टीकड़े कोनी पो देंदी या, सारा दिन भूखा मरेगा बालक वो। ए माँ, इसने रोटी बनाण की आदत कोनी, ओड़े भी काम आली राख राखी है हमने। खा लिए रसगुल्ले? खा लिए। ऐसा करो, आप लोग होटल से मंगा लो। ये कितने के दिन मंगावेगी? पहले बीमार पड़ी सूं मैं तो। ए, या तो दलिया खाओगी, दलिया होटल पर कौन बनाओगा? पापा, मम्मी की तबीयत खराब है, आप तो ठीक हो ना, आप बना के दे दो दलिया। और मैं तो ये कहूँगी, थोड़ा फालतू बना लेना, आप भी खा लेना और थोड़ा प्रीति के लिए भी। वाह बेटा, खड़ा खड़ा सुणन लाग रहा है, शर्म आनी चाहिए तने। तेरी माँ बीमार पड़ी सै, किमे बनाण की बजाय भाषण देण लाग रही है बहू। बाबू, या तो न्यूए भाषण देगी, अर ना सुहांदे तो हम आड़े तै चले जावांगे। अरे, इसने इस हालात में छोड़ के चला जाएगा? तो और के करूं, अगले ने पहले बुला लिया। वाह बेटा, जा। ठीक सै भाई, थम जाओ। देख लिया, आई किमे समझ में? देख लिया स्याणा। वा बहू तेरे आगे आगे हांडी जाया करदी, तने एक मिनट नहीं सुहाई, इब करवा ले सेवा। स्याणा, मैं तो आड़े धन के चक्कर में रहगी। न्यू सोचा करदी, यो तो रुपया आला है अर यो नठल्ला है। मन्ने के बेरा था, असली धन वो है जो माँ बाप की सेवा करे। इब तो घणा ही धोखा लाग रहा मेरे भी। जब वा बहू आड़े होंदी तो मैं क्यां ने खाट में पड़ूं अर क्यां ने इनकी बात सुननी पड़े। अर वा तो सेवा इतनी करे अर मेरी। कई बार बड़े बूढ़े कहा करे ना, कोई चीज धोरै हो ना अपने, जब उसकी कदर कोनी होया करे। सही कहो। और वो चली जाया करे ना, पाछे लीक पिटी जाओ, कोई फायदा कोनी उस चीज का। वो ही काम हो रहा है मेरे गेला। हाँ। बाट देख के मन्ने फोन कर लिया, आपने तो सही सर गया मेरे बिना। तो न्यू जागी तो सरेगा। अच्छा, ऊपर तो गलती है मेरी। तो किसकी है भाई? क्यों, टिकण तो ना द्यो थी। मैं तो आड़ै था भी कोनी, पाछे तो गई है। तो और के करदी, जीना हराम कर रख्या था। ठीक सही लाग रहा होगा जी तेरा। आपका लाग गया तो मेरा भी लाग रहा है। मेरे गेल जिद्दी ना बांधै, मैं तो बड़ा खतरनाक आदमी हूँ। कोई ना फिर, कितने खतरनाक हो देख लूंगी। सारी उम्र भी कोन करूँगा मैं फोन भी। कोई ना फिर, आज भी मन्ने ही करया है, ना करियो। ठीक सै तो फिर उड़े रहिए। मन लागे किमे आराम? सै बेटी तो आराम किमे। माँ। भाभी। रजनी। के ज्ञान? के बात, आगी? आपकी खातर ना आई। अकड़ मत, के घणी बोल रही, सारी उम्र भी ना आऊं। हाँ, कोनी आऊं सारी उम्र, ये तो थोड़ी माँ खातर आगी। मन्ने बेरा से, तू बहाना टोह थी। अरे, बैठ जा आराम तै, माड़ी मोटी अकड़ नै डाट्या भी करो। गलती तो मेरी ए सै, जो मन्ने या घर तै काढी थी। अर देख ले आज या, बेरा लगदे भाजी आई है, अर उनका के कर ले, जिनकी मेर लिया करदी, उननै एक दिन भी ना संभाली मैं। ए माँ, बोलण दे नै जो बोलै है, मैं तो मेरे फर्ज तै पाछै ना हटूं। अर एक बात बता, जे इस हालात में बहू बेटे काम नहीं आवैंगे, तो के फायदा इसी औलाद का? इसनै के इन बातां का बेरा सै बेटी? सही कहे माँ, भाई नै ना आवै अक्कल। अर मन्ने ही फोन करा था भाभी धोरै कि माँ की आसंग ना है, अर भाभी मिनट में आगी। ए बेटी, इसनै बोलण की अक्कल कोनी, इन्ने बातां खातर तो या बहू गई थी। अरे सही गलत का फैसला भी कर लिया कर, अर जो नुए रहेगा ना, या फेर चली जाएगी। बेटा, सुधर जा तू भी, मेरे भी ठोकर लाग के सुधरी हूँ मैं। तन्नै बेरा सै ना, या बहू इस घर की देवी सै, अर इसकी इज्जत करणा सीख ल्यो। इसनै के बेरा? बेटी, या घर नै कोन थी। मन्नै माफ कर दे, गलती होगी मेरे तै। मैं उनकी मोह ममता में मर रही थी घणी करड़ी। किसी बात करै माँ, माँ बाप बेटा बेटी तै गलती थोड़ी मांग्या करैं। अरे बेटा, अपणा घर बसा ले, कोई किसे का कोनी, वो तो नौकरी आळा सै, अपणी नै लेके तड़कै चल्या जागा। अर तू कोई टूक देणिया कोनी, कै दिन होए इस बहू नै गई नै, भूखे मर गया आड़ै। ये आगी समझ में? आगी स्याणा। ठोकर लागे पीछे तो भले भले सुधर जा हैं। तू भी समझ जा, फालतू ना बोल्या कर। समझ रहा हूँ बाबू, मन्नै 15 दिन हो गए, ढंग से रोटी कोन खाई है। कड़े तै खावैगा, पौणिया ए कोनी कोई। ये बिना दूं। राम राम भाइयो। देखो, जो बहू पर नाजायज अत्याचार करेगा नै, उसनै टूक मिलै भी कोनी। अर भाई, माँ बाप सैं, वो हमेशा घणखरी जगह देखते आए हाँ, जो बेटा ज्यादा कमांदा होगा नै, उसका नहीं लुभाएंगे। गरीब का तो यार कोई कोनी होंदा, नु कहा करें, इतना रो नहीं नै, उतना माँ भी चुची कोन दे। तो वा ए बात जाए जो कर दी माँ नै आज। तम समझ गए हम के बताणा चाहवां हाँ? फिर पड़ी रही ना खटोली में। सही कहा है भाई, बहू ना कहे संभाली हूँ, वा कड़े गई वा, पर कटी ताड़ देख। जैसे मैंने किया ऐसा कोई मत करे। ओहो, सही कहा है भाई। तो भाई पीसा काम कोनी आवै, जो बेटा बेटी सेवा करेंगे ना, वा ए माँ बाप के काम आवैगी। तो माँ बाप इस लोभ नै त्याग दो, बाकी तो हम समझ गए। जय हरियाणा, जय भारत। जय भारत।